वञी अजरकनि जे अखियुनि खे ॿुधायो। वञी अजरकनि जे अखियुनि खे ॿुधायो, अञा खलजिन जो निगाहूं ॿरनि थियूं। अञा लाड़ लुड़कनि जी मौसम में आहे, अञा देबलनि ॾे दगाऊं वरनि थियूं। वञी चेगरियुनि जे सॻियुनि खे ॿुधायो। वञी चेगरियुनि जे सॻियुनि खे ॿुधायो, अञा ते निमूरियूं फुटियूं कोन आहिनि। गॾे वार जिन सां मजाज़नि खे बखिजे, हयाउनि खे ढकिजी, नाज़नि खे बखिजी। अञा मंज़िलूं बि खुटियूं कोन आहिनि, अञा आशिकियूं बसि अधूरियूं आहिनि। अञा आशिकियूं बसि अधूरियूं आहिनि। लयारनि ते ॻाढ़ाण नाए लथी का, घसनि ते बि सुराण नाए लथी का। उजागनि में वस्तियूं समूरियूं आहिनि। वञी बारिशनि खे इहो बसि ॿुधायो। वञी बारिशनि खे इहो बसि ॿुधायो, अञा नेरगनि जे परनि जा पड़ाॾा निगाहनि जे उबतां उॾाणा न आहिनि। नकी मोर थर में कयो नाच आहे, अञा सांवरिन जा बि माणा न आहिनि। अञा लोक गीतनि जा गमथार जुमिला हवाउनि जी मस्ती जो लहजो पुछनि था। अञा चंड आदिन जो छोरो लॻे थो, अञा ख्वाब कींजर जे कपनि ते रुलनि था।